قال الله تبارك وتعالى في كلامه القديم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا كتب عليكم الصيام كما كتب على الذين من قبلكم لعلكم تتقون صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الكريم الأمين ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وصحابه وبارك وسلم عليه बरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भावरो, अजीज दोस्तों, रमज़ान अल मुबारक जो ही जुमअतुल वदा है जेको तव्हां ई असां हिन मस्जिद शरीफ में अल्हम्दुलिल्लाह अदा करे रहिया आहियूं। रमज़ान शरीफ पंहिंजे बरकतुनि सां ऐं पंहिंजे ख़ुसूसी इनामनि सां असां वटि आयो। अवां जहिड़नि ख़ुशकिस्मत मुसलमाननि उन मां काफ़ी कुझु हासिल कयो हूंदो इंशाअल्लाह, पर तिलकल अय्याम नुदाविलहा बैन अन्नास, कुदरती कानून आहे, इहो पाण खां हाणे मोकिलाईंदो वञे पियो। चंद ॾिहाड़ा रमज़ान शरीफ़ जा रहिया आहिनि, 3 जुमा पाण रमज़ान शरीफ़ जा गुज़ारे छॾियासूं। ही आख़िरी जुमो आहे जेको अदा करे रहिया आहियूं। अल्लाह ताला शर मंज़ूर ऐं मक़बूल फरमाए। हर मुसलमान खे अल्लाह ताला रमज़ान शरीफ़ जे बक़िया ॾिहाड़नि में बि पंहिंजे ख़ुसूसी इनामनि सां ऐं ख़ुसूसी इबादतुनि सां सरफराज़ फरमाए। अल्लाह ताला जल जलालहू अमन वालू इरशाद फरमायो, ऐं ईमान वारो अव्हां जे मथां रोज़ा फ़र्ज़ कया विया जहिड़े तरीक़े सां अॻियनि जे मथां रोज़ा फ़र्ज़ हुया, अव्हां ते बि अहिड़े ई तरीक़े सां अल्लाह ताला रोज़ा फ़र्ज़ कया। इन जे लाइ तव्हां ते रोज़ा ख़ुदा ताला फ़र्ज़ फरमाया त जीअं तव्हां मुत्तक़ी ऐं परहेज़गार बणिजी पओ। प्यारा दोस्तो, महबूबन करीमन जे फरमान मुताबिक अव्वलहू रहमतुन व औसतहू मग़फ़िरतुन व आख़िरहू इत्क़ुम मिनन नार। 3 हिन जा हिस्सा हुआ। पहिरो हिस्सो रहमत वारो गुज़री वियो, औसतहू मग़फ़िरतुन, विचो हिन जो हिस्सो माफ़ी वारो उहो बि गुज़री वियो आहे। व आख़िरहू इत्क़ुम मिनन नार, आख़िरी हिस्सो हिन जो बाननि जे लाइ महबूब करीम बशारत ॾिनी आहे त उन महीने में पोयनि ॾिहाड़नि में अल्लाह ताला उनखे बाहि खां बचाईंदो आहे। क़ुरान पाक में अल्लाह ताला तव्हां असांखे दुआ ॾसी आहे, बानो अवां दुआ घुरंदा कयो, रब्बना आतना फिद दुनिया हसनतन व फिल आखिरत हसनतन व क़िना अज़ाबन नार। ऐं मौला असांखे हिन दुनिया में बि चङाई नसीब फरमा, आखिरत में भी चंगाई नसीब फरमा, पर ख़ुसूसी तरह तो खां असां अर्ज़ करे दुआ कयूं था त असांखे बाहि खां बचा। जेकॾहिं बानो जहन्नम जी बाहि खां बची पवे, हुन जी निजात थी पवे, त हिन खां वधीक बाने जे लाइ का बि सआदत कान्हे। हे ॾिहाड़ा ख़ासि करे रमज़ान मुबारक जो पोयों ॾहाको अल्लाह ताला पंहिंजे बाननि जे लाइ मग़फ़िरत सां गॾोगॾु
जहन्नम खां निजात जा ॾिहाड़ा मुक़रर फरमाया हन। अक्सर बेशतर मुसलमान जे मथां ॻाल्हि लाज़िम आहे त हिननि पोयनि ॾिहाड़नि में हमेशह पंहिंजे रब करीम खां पंहिंजे गुनाहनि जी माफ़ी बि घुरे ऐं अल्लाह ताला जल जलालु अमन वालू खे अर्ज़ु करे त मौला ताला मुंहिंजे जिस्म खे जहन्नम जे बाहि खां बचाइजां। नबी करीम अलैहिस्सलाम जो वाइदो आहे त अल्लाह ताला जो वाइदो सचो आहे। मानो जेकॾहिं हिननि ॾिहाड़नि में पंहिंजे रब करीम खां मग़फ़िरत घुरंदो, जहन्नम खां निजात जहिड़ा छोटकारो घुरंदो त यकीनन ख़ुदा ताला हुनखे माफ़ फरमाईंदो। अल्लाह ताला जल जलालु अमन वालू शल तव्हां असांजा गुनाह माफ़ फरमाए, हिन बरकत वारे ॾिहाड़े सां तव्हां असांखे मालामाल फरमाए। ऐं ही उहो बरकत भरियो ॾिहाड़ो आहे जो हिकिड़े तरफ़ जुमे जो ॾिहाड़ो आहे, ॿिए तरफ़ रमज़ान जो जुमो आहे ऐं टे तरफ़ वरी जुमातुल वदा रमज़ान जो आख़िरी वदाई जुमो आहे। हिन जूं तमामु घणियूं फज़ीलतूं बरकतूं रहमतूं आहिनि ऐं हिन सां गॾोगॾु हिन ॾहाके सां के ख़ासि ॻाल्हियूं वाबस्ता आहिनि। मां तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ु कयां थो, दुरूद शरीफ़ मुंहिंजे आका ते मुहबत सां बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलियो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। मुहब्बत सां बुलंद आवाज़ अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अॻे जुमे ते मुंहिंजी गैर हाज़िरी रही आहे। अल्हम्दुलिल्लाह अवां आयो, अवां जो जुमो त थी वियो। अल्लाह ताला तव्हां खे उन जो अजुर अता फरमाईंदो। पर मूंखां अॻे जुमे जे गैर हाज़िरी जे करे ॿ ॻाल्हियूं रहिजी वयूं। हिकिड़ो तव्हां खे अॻे जुमे ते हुजां हा त अर्ज़ु कयां हा बदर जे लड़ाई जे बारे में, ऐं ॿियो ख़ुसूसन अर्ज़ु कयां हा हज़रत अली शेर ख़ुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु जे शहादत जे बारे में। उहे ॾिहाड़ा गुज़री विया, पर हाणे कुझु तबरुख़ ख़ातिर अर्ज़ु कंदुसि जीअं तव्हां असांखे ख़बर पए त हिन भलारे महीने सां केतिरियूं यादगारूं वाबस्ता आहिनि। दुरूद मुंहिंजे हबीब ते बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलियो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात बाबरकात जे मेराज वारी हदीसुनि में हिकिड़े वाक़े में ईंदो आहे त ख़ुदा जो हबीब पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिं वक़्त में पंहिंजे रब जे दीदार लाइ वञी रहियो आहे, हिकिड़ी अहिड़ी मलाइकनि जी जमात मुंहिंजे प्यारे महबूब मोहम्मद करीम जी ज़ात खे अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात ॾेखारी आहे, जेके क़याम में बीठा हा, ॿिया रुकूअ में बीठा हा, टिया वरी सजदे जे हालत में हुआ। जिब्रील अमीन अर्ज़ु करे या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम करोड़ साल गुज़री विया आहिनि, जेके बीठा आहिनि इहे मलाइक मां बीठे ॾिठा आहिनि। रुकू वारा मूं रुकूअ जी हालत में ॾिठा आहिनि, सजदे वारा मूं सजदे जी हालत में ॾिठा आहिनि। करोड़नि सालनि गुज़री वञण खां बाद में रुकू वारनि जो रुकू ख़तम को नथो थिए, क़याम वारनि जो क़याम ख़तम को नथो थिए, ऐं सजदे वारनि मलाइकनि जो सजदो ख़तम को नथो थिए। क़यामत ताईं अल्लाह जे इबादत में अहिड़े तरीक़े सां हूंदा। ख़ुदा जी इबादत जो एॾो हुनखे लज़्ज़त ऐं मज़ो अची वियो आहे जे क़याम में बीठा आहिनि त बीठा आहिनि, करोड़े साल गुज़री विया अथनि, बीठा था ख़ुदा जी इबादत कनि। वरी जेके रुकूअ वारी हालत में आहिनि, रुकू में आहिनि, तन खे बि करोड़े साल गुज़री विया आहिनि। मां जिब्रील ईंदे वेंदे साल गुज़ारिया आहिनि, पर रुकू हिननि जो ख़तम कोन थो थिए। ऐं टीं जमात आहे जेका सजदे जी हालत में आहे, उन्हनि जो वरी सजदो ख़तम कोन थो थिए, सजदे जी हालत में बीठा आहिनि। हाय हाय रहमत वारे नबी ता कुर्बान वञा। अल्लाह रे जहन्नम अब भी न सर्द होगा। आला हजरत अजीमुल बरकत मुजद्दिद दीन व मिल्लत व इमाम अहले सुन्नत हजरत मौलाना शाह अहमद रजा फरमाइन था, अल्लाह रे जहन्नम अब भी न सर्द होगा। ऐ मुसलमानों, अञा दोज़ख न विसामंदो? तव्हां खां पुछे थो, अञा बि दोज़ख न विसामंदो? अल्लाह रे जहन्नम अब भी न सर्द होगा। रो रो के मुस्तफा ने दरिया बहा दिए हैं।
मुझे नबी करीम उम्मत जे लाइ रोई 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 रोई। ये समझो त नबी करीम जे ज़ात दरिया वहाए छॾिया आहिनि। जे मुहम्मद मिठो चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उम्मत जे लाइ रोए, मूंखे सच ॿुधा उहे मुस्तफ़ा जे अखियुनि जा ॻोढ़ा दोज़ख विसाईंदा या न? ॾाढे त चओ अल्लाह रे जहन्नम अब भी न सर्द होगा, रो रो के मुस्तफा ने दरिया बहा दिए हैं। वाह रहमत वारा नबी, 1.25 लख नबी आया पर कंहिं बि उम्मत खे अहिड़ो रहमत लिल आलमीन नबी कोन मिलियो जहिड़ो असां गुनहगारनि खे मोहम्मद मुस्तफ़ा मिलियो आहे। दुरूद मुंहिंजे हबीब ते बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व बारिक व सल्लिम। जमल जिब्रील अमीन हुजूर करीम खे अर्ज़ कयो त या रसूल अल्लाह, इहे बीठल मलाइक बीठा आहिनि, रुकू वारा रुकू में हल, सजदे वारा सजदे में हूंदा, क़यामत ताईं हूंदा त मुंहिंजे नबीअ रोई ॾिनो। हाय हाय। जिब्रील अर्ज़ करे या रसूल अल्लाह, रोअण जो कहिड़ो मक़सदु आहे? अल्लाह जे हबीब फरमायो मूंखे उम्मत याद आई आहे। पाण फरमाइनि था उम्मत याद आई आहे। मुंहिंजे उम्मत जी उम्र थोरी, मुंहिंजे उम्मत जा अमल थोरा, मुंहिंजे उम्मत जा कम भुॾा जॾा गुनाहनि जहिड़ा। पोइ जॾहिं उमिरि बि थोरी, सवाब बि थोरो, कमाई बि थोरी त फ़ाइदो बि थोरो। हेॾा मलाइक अल्लाह जी बात में मसरूफ़, केॾो वॾो सवाब कमाए विया। मुंहिंजी उम्मत रहिजी वई आहे, मुंहिंजे उम्मत खे एतिरो सवाब कोन मिलंदो। इन जे करे मां मुहम्मद रोआ थो, काश हाय हाय जेकर ईअं बि हुजे हा जो मुंहिंजी उम्मत हिन मलाइकनि खे सवाब में मारे वञे हा। जे महबूब आहे त हुन महबूब खे मोकिलण वारो रब बि त करीम आहे न सैयदा। हा रब बि करीम आहे। चओ रब साईं करीम आहे। मुंहिंजा प्यारा दोस्त, सद शुक्र के हस्ते में मियां ने तो करीम, या रब तू करीमी व रसूले तो करीम। सद शुक्र के हस्ते में मियां ने दो करीम। अल्हम्दुलिल्लाह असांखे वरी अलाह इहा भलाई करे ॾिनी आहे जो असांजो रब बि करीम आहे त असांजो मुहम्मद मिठो बि करीम आहे। ऐं पाण ॿिन्ही करीमनि जे विच ते आहियूं। हा या रब तो करीमी, मौला तू करीम व रसूल तो करीम, ऐं तुंहिंजो रसूल बि करीम आहे। सद शुक्र के हस्ते में मियाने दो करीम। रब तुंहिंजा लख एहसान शुक्राना जो असां ॿिनि करीमनि जे विच ते आहियूं। मूंखे यकीन आहे जेको ॿिनि करीमनि जे विच ते हूंदो सो कोन ॿुॾंदो। महबूब करीम जी ज़ात जे अखियुनि जा ॻोढ़ा अञा खुश्की कोन थिया आहिनि। अल्लाह जे तात बाबरकात वटि अरशाद आयो आहे, ओ जिब्रील मुंहिंजे हबीब मुहम्मद करीम खे चओ घबरा इन मलाइकनि जी हा बराबर इबादत भली आहे, बराबर तमामु घणी आहे। हज़ारे करोड़े सालनि खां रुकू क़याम सुजूद में हा, पर मां रब करीम फरमाया थो इन्ना अनज़लनाहु फी लैलतिल क़द्र वमा अदराक मा लैलतुल क़द्र। लैलतुल क़द्र खैरुम मिन अल्फ शहर तनज़्ज़लुल मलाइकतु वर्रूह फीहा बिइज़्नि रब्बिहिम मिन कुल्लि अम्र सलामुन हिय हत्ता मत्लइल फज्र। मुंहिंजा हबीब घबराइन तुंहिंजे उम्मत खे रमज़ान शरीफ़ जे महीने में पोइ ॾहाके में मां अल्लाह पाक हिकिड़ी क़दर जी रात ॾिनी आहे। उहा क़दर जी रात हिकिड़ी अहिड़ी त बरकत वारी आहे जो तुंहिंजा उम्मती जेकर उन हिकिड़ी रात में जागी मां रब करीम जी इबादत कंदा त या मलाइकनि जी करोड़नि सालनि वारी इबादत हिकिड़े पासे, मुंहिंजा हबीब तुंहिंजे उम्मत खे जेका क़दर जी रात मिली आहे उनजो जाॻणु सभिनी खां वधीक हिकिड़े पासे। या रसूल अल्लाह हक चार यार या अली बुलंद आवाज़ सां दुरूद शरीफ़ मुंहिंजे हबीब ते।
मोहब्बत सां बुलंद आवाज़ सां, मोहब्बत सां बुलंद आवाज़ सां अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिही व असहाबिही व बारिक व सल्लिम अलैहि। मुंहिंजा मिठड़ा भाव अज़ीज़, उहा क़द्र जी रात 21 जी रात थी सघे थी, 23 जी रात थी सघे थी, 25 जी रात थी सघे थी, 27 जी रात थी सघे थी, 29 जी रात थी सघे थी। अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात हबीब खे पर लिकाए छुपाए तुंहिंजे उम्मत खे इनाम ॾियां थो। हूंदी त हिकिड़ी रात या 21 जी हूंदी, या 23 जी हूंदी, या 25 जी हूंदी, या 27 जी हूंदी, या 29 जी हूंदी, पर लिकाया इन जे करे थो पियो त तुंहिंजा उम्मती जेकॾहिं 21 वारनि रातनि सभिनि में जागंदा। हूंदी त हिकिड़ी रात, पर सवाब मां अल्लाह उनखे सभिनी जागण वारनि रातनि जो क़द्र जो सवाब नसीब कंदुसि। तोखे मिली वञे 29 रात, पर 25 बि जाॻियो आहे, 27 बि जाॻियो आहे, 23 बि जाॻियो आहे, 21 बि जाॻियो आहे, त तोखे मिली त क़द्र 29 जी रात, पर अल्लाह ताला फरमाए थो इहे सभु रातियूं तुंहिंजे लाइ क़द्र जूं रातियूं आहिनि। पर जेकॾहिं 25 जी रात मिली वञई, पोइ 21 बि जाॻे, 23 बि जाॻे, 27 बि जाॻे, 29 बि जाॻे, क़द्र तोखे हिकिड़ी रात मिली आहे। बक़ाया रातनि जे जाॻण जे सदके, मदीने वारे साईं जे सदके तोखे ख़ुदा ॿियनि रातनि जो बि क़द्र जो सवाब अता फरमाईंदो। अल्लाह ताला फरमाए थो इहा अहिड़ी बरकत भरी रात आहे, क़ुरान थो चवे त इहा ख़ैरुम मिन अल्फ शहर। ऐं मुंहिंजा महबूब मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इहा क़द्र जी रात जंहिंमें मां क़ुरान बरकत वारो नाज़िल कयो आहे, तोखे ख़बर आहे त इहा कहिड़ी शान वारी रात आहे। इहा उहा बरकत वारी रात आहे जो हिकिड़ी रात हज़ारनि महीननि खां भली आहे। हज़ार हा महीना हिकिड़े पासे, इहा हिकिड़ी रात हिकिड़े पासे, इहा अल्हम्दुलिल्लाह हिन भलारे ॾहे में आहे। 21 हुजे गुज़री वई, 23 हुजे गुज़री वई, 25 अॼु रात आहे, थी सघे थो हुजे, या 27 जी रात हुजे, या वरी ख़ैर सां 29 जी रात हुजे, पर नबी पाक अलैहिस्सलाम फरमायो आहे मुंहिंजा महबूब तुंहिंजा उम्मती जागल ॻोल्हनि तलाश कनि, मां अल्लाह जे रहमत में उम्मीदवार थी करे अल्लाह पाक जी इबादत कंदा, तो हिकिड़ी रात जागण वारी मां रब करीम खे हज़ारनि महीननि जेतिरो सवाब अता फरमाईंदो आहे। जंहिंमहिल सरकारे दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मेराज ते वेंदे उन मलाइकनि जे आॾो अल्लाह पाक जे तरफ़ खां इहा बशारत मिली त मूंखे हिकिड़ी रात अहिड़ी मिली आहे त मुंहिंजो महबूब पाक अलैहिस्सलाम एतिरा ख़ुशि थिया, एतिरा ख़ुशि थिया जो मुस्तफ़ा जो चेहरो पाक गुलाब जे गुल वांगुरु टिड़ी पियो आहे। ऐं मुंहिंजा प्यारा भाउ अज़ीज़, त इन क़द्र जी रात जो क़द्र कर, इन रात में जाग, अल्लाह पाक जी इबादत कर, नफ़िल पढ़, क़ुरान पढ़, दुरूद पढ़, रात जो ज़िक्र करे अल्लाह अल्लाह कर। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात तोखे जेकॾहिं मौक़ो नसीब फरमाए, एतिरी भलारी रात आहे, एतिरी रहमत वारी रात आहे जो रब करीम जी ज़ात इन रात में कंहिं बि बाने खे बेनसीब कोन कंदो आहे। एतिरे क़द्र जो अल्लाह जा मलाइक इनाम खणी लहंदा आहिनि, तनज़्ज़लुल मलाइकतु वर्रूहु फ़ीहा बेज़न रब्बिहिम मिन कुल्ल अम्र। इन जे लाइ तफ़सीरन लिखियो आहे, इन जे तशरीह में मुंहिंजा प्यारा दोस्तो आलमन लिखियो आहे त इन रात जे अंदरि बानो अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात खां जहिड़े बि मतिलब जी दुआ घुरंदो आहे, ख़ुदा ताला जा मलाइक दफ़्तर खयो बीठा हूंदा आहिनि, फजर ताईं सुबुह ताईं जेका बि दुआ घुरंदो वेंदो आहे सो क़बूलियत जे जाइ ते लिखंदा वेंदा आहिनि। बेनसीब वारो न थींदो आहे। मुंहिंजा भाउ, हर शब कद्र कदरस्त अगर कद्र ऊ बदानी। बुजुर्ग त चवंदा आहिनि ऐं नबी जा उम्मती, तूं रमज़ान जो छो थो इंतज़ार करीं, तूं कद्र जे रात जो छो थो इंतज़ार करीं। हर रात जाग तुंहिंजे लाइ, हर रात कद्र जी रात आहे। कद्र वारा कम थिया खुटा ख़रीदार, हीरे ऐं माणिक जी सालिक लहंदा सार, पोइ जेके लोह कुटन लोहार तन कोन्हे कद्र सोन जो। अल्लाह जा वली विलायत जे दर्जे ते कीअं पहुता जो उन्हनि हर रात खे कद्र जी रात समझो। सारी रात
सुबहान जागी जन याद कयो उन्हनि जी अब्दुल लतीफ चवे मिटीअ बि लधो माल पो कोड़े थियनि कुर्बान अचो आसण तन जे। अल्लाह जा वली त चवंदा त 12 ई महीना असांजे लाइ क़दर जी रात नाहे, बल्कि 12 ई महीना हर रात असांजे लाइ क़दर जी रात आहे। 12 महीना केरु इंतज़ार करे, बानो जंहिं महिल बि जागी पंहिंजे रब जे दरबार जे हुज़ूर में हाज़िरी भरींदो आहे त ख़ुदा ताला बाने खे मायूस कोन कंदो आहे, बाने जूं ख़ुदा झोलियूं भरे रवानो फरमाईंदो आहे। असां मुस्लमान अल्हम्दुलिल्लाह वॾनि ॾिहाड़नि ते सुठनि ॾिहाड़नि ते ख़ुसूसन एहतमाम सां ईंदा आहियूं। रमज़ान शरीफ़ में अल्हम्दुलिल्लाह मस्जिदूं भरियूं पयूं आहिनि, जुम्मनि जी रौनक अॻे खां वधी थी वञे, पर वरी ईअं यार न थिए जो रमज़ान गुज़रे ईद पढ़ी वरी लटा वेढ़े साॻो रखी छॾी दरीअ जे हवाले करे त 12 महीने वरी इहे कपिड़ा निमाज़ वारा पाईंदासीं वरी छुटी। ईअं न आहे, इहा ख़ुदा जी नेमत असां तुंहिंजे लाइ सदाई खुली पई आहे ऐं ख़बर न आहे त रमज़ान शरीफ़ खां पोइ पाण हुजूं या न हुजूं। पंहिंजी ज़िंदगीअ खे गनीमत शुमार कयो, पंहिंजे हिकिड़े ॾिहाड़े खे गनीमत समझी पंहिंजे रब जे इबादत में मशगूल रहो ऐं हमेशा जीअं एहतमाम सां जुमनि ते अचो था त 12 महीना बाक़ी बि जुमा ईअं अदा कयो, नमाज़ूं 5 वक़्त ईअं अदा कयो, अल्लाह पाक जी इबादत में मसरूफ़ रहो। जीअं पंहिंजे पाण खे पाक साफ़ रमज़ान जे महीने में रखो था, ईअं हमेशा पाण खे पाक साफ़ रखो। मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़, यकीनन ख़ुदा ताला तव्हांजो असांजो अजर वधाए छॾींदो ऐं रब जी ज़ात बाबरकात जी रहमत हमेशा बाने सां शामिल हाल हूंदी। ग़फ़लत न बनायो, रमज़ान गुज़री वञे ऐं ईअं न थिए जो वरी तव्हां खां रमज़ान जूं रहमतूं ऐं नेमतूं विसरी वञनि। इहा जेका तव्हां इबादत जी इमारत खड़ी कई आहे, इहा हमेशा सलामत हुजे, इन खे हमेशा नज़र में रखी ख़ुदा जी ज़ात बाबरकात इबादत में मशगूल रहो। यकीनन ख़ुदा ताला जी ज़ात बाबरकात तव्हां असांजे मथां रहमतूं नाज़िल फरमाईंदो। मुंहिंजा मिठड़ा भा हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जुमअतुल वदा, उहो जुमो जेको रमज़ान जो आख़िरी जुमो आहे, उन जी अदायगीअ में जमात सां नमाज़ पढ़ण में, उन में ख़ैर ख़ैरात करण में, उन में पंहिंजे रब जे ज़िक्र फ़िक्र गुज़ारण में, क़ुरान करीम जे तिलावत करण में, ग़रीबन मिस्कीननि जे सार संभाल लहण में एतिरो त ख़ुदा ताला अजर अता फरमाईंदो आहे। होॾो माण्हू 12 महीना ख़ुदा जी इबादत में मसरूफ़ रहे ऐं हेॾो हिन हिकिड़े जुमे जी इबादत करे ख़ुदा हुन खे साल भर जो सवाब अता फरमाईंदो आहे। मुंहिंजा मिठड़ा भाउ, अल्हम्दुलिल्लाह तूं ख़ुदा पाक जो शुक्र कर, तूं असां गॾिजी रब जो शुक्रानो कयूं जो ख़ुदा ताला ही पाण खे ॾींहुं नसीब फरमायो आहे। अवां सोचींदा हूंदो त सभु मुस्लमान मस्जिद में आहिनि, अवां त 2 माण्हू आया आहियो, बाज़ारूं भरियूं पयूं आहिनि, दुकान भरिया पिया आहिनि, ओताकूं भरियूं पयूं आहिनि, ॻोठनि जा ॻोठ वैरान लॻा पिया आहिनि, माण्हू पंहिंजे दुनिया जे कारोबार में आहिनि ऐं हेड़े ॾिहाड़े रहमत वारे ॾिहाड़े खां बि महरूम रहिजी विया आहिनि। जेकॾहिं हेड़ी रहमत वारी घड़ी बि कंहिंखे न मिले त मां सम्झां थो इन खां वधीक ॿियो बदकिस्मत केरु चइबो जो हेड़े ॾिहाड़े ते बि पाण खे ख़ुदा जे रहमत खां महरूम रखे। पर तूं शुक्र नथो करीं अल्लाह ताला जो रब करीम जी ज़ात बाबरकात तोखे हिते आणायो आहे। मलफूज़ा शरीफ़ में हज़रत पीर साईं मोहम्मद राशिद रज़ी अल्लाह ताला अन्हु खां हिकिड़ो नकुल ईंदो आहे। हाजी हज ते पे वियो, प्यादल पे वियो, थकिजी पियो आहे, हुन दिलि में सोचियो त थकिजी पियो आहियां, पंहिंजे पंध सफ़र खे निबेरण जे लाइ टेक जे लाइ का लठ हथ कयां, जंहिं लठ खे टेक ॾींदो वञा त पंधु सवलो गुज़रंदो, थक बि न थींदो ऐं लठ खणणु सुन्नत बि आहे। इहो वीचारे इरादो करे ॾिठई हिकिड़े वण में हिकिड़ी काठी आहे, लठ जहिड़ी सिधी सोहणी सुठी, उहा पटे छिले लठ करे खोड़ींदो जबल जा पंध करे बैतुल्लाह वञी पहुतो। मलफूज़ा शरीफ़ ईंदो आहे, हाजी साहब जमल बैतुल्लाह में पहुतो आहे, लठ हिन जे हथ में आहे। मुंहिंजा प्यारा भाउ वज़ीर काबे जो तवाफ़ करे पियो, लठ हिन खे हथ में आहे, तवाफ़ जा 7 चकर पूरा करे लठ खे थो चवे ओ लठ। काठर वारा वढे वञणी हा, साड़नी हा, अंगर ठाहिणी हा, पर तोते मुंहिंजो थोरो आहे जो जबल मां झंग मां तोखे वढे आयो आहियां ऐं वढे खणी तोखे बैतुल्लाह जो तवाफ़ करायो अथमि। अदा को यार तोखे वठी अचे त यार हल जुमो हली पढ़ूं, तूं अॻे कॾहिं बि न आयो हुजे,
ऐं उन दोस्त जे सदके तूं जुमो अची पढ़े त उन यार जो तो ते थोरो आहे या न आहे? चवंदेसि यार तुंहिंजी यार महिरबानी, अलाए तास केॾां हा, अलाए को छा कयां हा, को किनो कमु कयां हा, तुंहिंजी यार महिरबानी जो असांखे वठी हले मस्जिद में जुमो बि पढ़ाई, तकीर बि ॿुधीसीं, अलाह जी इबादत बि कईसीं, शुक्र थियो या घड़ी जेका साहिबा यार तुंहिंजी महिरबानी। अबा चवंदो या न? कोन चवंदा हो? मां सम्झां थो कोन चवंदा हो कंहिंखे। जेको नए सिर तव्हांखे वठी अचे शायदि उन कोन चवंदा आहियो, चवंदा हुओसि न। हक़ीक़त अदा जेको तव्हांखे नेक सलाह ॾिए हुनजी महिरबानी। त हाजी थो चवे ओ लठ तो ते मुंहिंजो थोरो आहे जो झंग मां वढे तोखे हिते खणी आयो आहियां। अबा लठ ॻाल्हाए थी? 30 साल आहे लठ मुंहिंजे हथ में आहे, मूंसां त कॾहिं कान थी ॻाल्हाए, इहा साॻी लठ आहे। पर अंत कहुल्लाहुल्लज़ी अंतक कुल्ल शै, रब जॾहिं ज़बान ॾींदो आहे त पत्थरनि खे बि ॾींदो आहे, वणनि खे बि ॾींदो आहे, भितरनि खे बि ॾींदो आहे, काठ खे बि ॻाल्हाइण जी तौफ़ीक़ अता फरमाईंदो आहे। हाजीअ जो हुन ते थोरो रखियो आहे त ओ लठ तो ते मुंहिंजो थोरो आहे। लठ वीचारी ॻाल्हाए थी पई, ओ हाजी सगोरा हाओ बराबरि तुंहिंजो थोरो आहे, पर बता तकबुर करी हक़ीक़ी तुंहिंजो थोरो न आहे। तुंहिंजो थोरो मूं ते कोन्हे, मुंहिंजे मथां थोरो मुंहिंजे रब करीम जो आहे जो मूंखे सुहिणो सुठो सिधो ठाहियईं ऐं तोखे वणी आहियां। जेकॾहिं रब सुहिणो न ठाहे हा त काठ त ॿिया बि घणा बीठा हा, ॿियो कोन पटी, पर मां सिधी ॾिठी मूंखे पटियो थी। तुंहिंजो थोरो न आहे, मुंहिंजे रब जो थोरो आहे। कंहिंजो थोरो आहे साईं? अल्हम्दुलिल्लाह, इहो असांजे मथां तुंहिंजे मथां रब जो थोरो आहे। थोरनि ते थोरा मूं ते मेहर यार जा, थर जी वारी थोरड़ी तंहिंखां बि घणेरा, आंगणियो गणी दस केतिरा उन मेहर यार संदा, अड़े हीअ कमीनी केरा जेका पूरी पए पुनल सां। हक़ीक़त में अल्लाह जा एहसान आहिनि जो अल्लाह ताला हिकिड़ो त असांखे इंसान बणायो, उन खां पोइ वरी असांखे मुस्लमान बणाई, उन खां बाद में ख़ुदा ताला असांखे हीअ नेमत नसीब फरमाई आहे जो भलारो ॾिहाड़ो नसीब करे मस्जिद शरीफ़ में ख़ुदा आंदो आहे ऐं जुमो अदा कयूं था। इंशा अल्लाह ताला बाक़ी रातियूं जाॻंदासूं, इबादत कंदासूं, शबे क़दर जी तलाश कंदासूं, रब जी ज़िक्र फ़िक्र में गुज़ारींदासूं। पोइ इंशा अल्लाह में इहा बि उमेद आहे त ख़ुदा ताला असांजा टूटा फूटा अमल क़बूल बि फरमाईंदा। इहो बाने खे खपे त अल्लाह जे रहमत में उम्मीदवार रहे। ना उमेदी, मायूसी, कुफर। माण्हू जेको बि अमल करे उन ते शुक्र बजा आणे, अल्लाह ताला जी दरबार में अर्ज़ करे त मौला तुंहिंजा लख एहसान आहिनि, तुंहिंजा थोरा आहिनि जो तो मूंखे हिन अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाई आहे। थोरो या घणो थोरो न आहे। सरकार फरमाईंदा आहिनि त तव्हां कंहिं बि नेकीअ जे कम खे थोरो सम्झी छॾे न ॾियो। मता चओ नंढड़ो आहे ठहियो, छा कंदासीं, नंढड़ो कमु आहे। पाण फरमाइनि था न, इहो नंढो नेकीअ जो कमु बि कर, इन जे लाइ त इहो नंढो नेकीअ जो कमु थी सघे थो तुंहिंजा बेड़ा पार करे छॾे। वरी पाण फरमाइनि था त गुनाह खे नंढड़ो सम्झी छॾे न ॾे। ठहियो नंढड़ो गुनाह वा करे थो छॾियां, छा आहे बसि नंढड़ो गुनाह वा, मिड़ई रसां कूड़ थो हणी छॾियां, मिड़ई कंहिंजा 5 रुपया किरिया खणी 5 रुपए अलाए प्यार रखो विझ खीसे में, पर उहो हक़ मिड़ई थोरो नंढड़ो आहे, थोरो आहे। साईं फरमाइनि था त न, नंढड़ो गुनाह नंढड़ो न आहे। छाजे करे त नंढड़ी चिणग बाहि जी नंढड़ी हूंदी आहे, पर ख़ुदा पियो ख़ैर करे जेकॾहिं ॻोठ में पए त ॻोठनि जा ॻोठ साड़े छॾींदी आहे। त नबी साईं फरमाइनि था उहो नंढड़ो गुनाह बि नंढो सम्झी मता कयो थी सघे थो इहो नंढड़ो गुनाह जंहिंखे तो नंढो सम्झो आहे इहो तोखे जहन्नम जे बाहि ॾे वठी वञे। नंढी नेकी बि कर, नंढे गुनाह खां बि डर, हुन खां परे भॼ। अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात जेकॾहिं कंहिं ते राज़ी थींदो आहे त अगाम ई त पाओ, न त मणनि खे ई मोटा। कंहिंजी जेकॾहिं मामूली इबादत ख़ुदा ताला मंज़ूर फरमाए। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हिकिड़ी औरत हुई, उनखे मूं दोज़ख में ॾिठो आहे। या रसूल अल्लाह कहिड़ो हुन गुनाह कयो आहे? काबो ठाहियईं, रब जो हबीब तो फरमाए न। क़त्ल कयईं, पाण फरमाइनि था न। भला ज़िना करायईं, पाण फरमाइनि था न। या रसूल अल्लाह माई छा में दोज़ख में वई? सरकार दो आलम अलैहिस्सलाम फरमायो त ॿिलीअ खे खारे हेठां वाड़े छॾियईं, वेचारी बुख में मरी वई, कढियईंसि कान छॾे हाथ। फ़खरुद्दीन राज़ी रहमतुल्लाह अलैहि हेॾो आलिम आहे जंहिं तफ़सीर लिखिया आहिनि। मरी थो वञे, मरण खां बाद में हिकिड़े शख़्स हुनखे ख्वाब में ॾिठो आहे ऐं अल्लामा फ़खरुद्दीन राज़ी चइजी ॾे ख़बर जन्नत में ई मिलई या दोज़ख मिली। चई यार अल्लाह से कुर्ब कया, जन्नत ॾेई छॾियईं।
मरण खां पोइ जन्नत मिली। ॾिसण वारो चवे थो हाओ आलिम आ, मुहद्दिस आ, मुफस्सिर आ, वॾो वाइज़ी आ, तहज्जुद गुज़ार आ, अल्लाह अल्लाह करण वारो आ, सारी ज़िंदगी तो रब जी इबादत कई, तोखे जन्नत न मिलंदी, ॿियो कंहिंखे मिलंदी? चई यार न, इहा ॻाल्हि न आहे। मुंहिंजे तफ़सीर लिखण जे करे रब जन्नत में कोन मोकिलियो आ, मुंहिंजे इबादत जे करे रब मूंखे जन्नत में कोन मोकिलियो आ, राति जो तहज्जुदनि जे करे रब मूंखे जन्नत कान ॾिनी आ, मुंहिंजे ज़िक्र फ़िक्र जे करे ख़ुदा मूंखे जन्नत ॾे कोन मोकिलियो आ। मुंहिंजो हिकिड़ो नंढड़ो अमल हो, उन नंढे अमल जे करे रब राज़ी थी, ॿियो को बि अमल कोन ॾिठी, हिकिड़े अमल जे करे ख़ुदा मूंखे जन्नत जो दर खोले ॾिनो आ। मौलाना कहिड़ो अमल हो? सलात पढ़ो तो ॿुधायां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। दोस्तो अजीजो, फखरुद्दीन राज़ी रहमतुल्लाह अलैहि फरमाए थो, हिकिड़े दिहाड़े मां मस कुपड़ीअ मां, अॻे ज़माने में हे पैनूं कोन हूं जेके अॼुकल्ह निकिरी पियूं आहिनि, कलम हथ जा ठहंदा हुआ, मस हथ जी ठहंदी हुई, हथ जे काठ वारे कलम सां ॿोड़े लिखंदा वेंदा हुआ। मौलाना फरमाए थो, मूं हिकिड़े ॾियारे शरीयत जो कमु वेठे कयो, काठ जो कलम मां मस कुपड़ीअ मां मस ॿोड़ींदो लिखंदो पियो वञा, हीअं जो मूं अंदरि मस जे लाइ कलम ॿोड़े ॿाहिरि कढियो आहे, नंढड़ी मखे उन मस जे मथां अची वेठी, हुनखे का उञ लॻल ही मस खे पीअण शुरू कयईं। मौलाना फखरुद्दीन राज़ी थो चवे, मां कलम झले वेठो आहियां, त लोॾींदुसि लिखंदुसि त वीचारी उॾरी वेंदी, भली मिंट सवा इहो कलम झल त या मख भली पी ढाओ करे वञे, मख पंहिंजे हिसाब सां उहा मस पी, मिंट खां पोइ उॾामी वई आहे। मौलाना लिखणु शुरू कयो आहे, फरमाए थो रब मूंखे चयो तो मख ते रहम कयो आहे, मां रब तोखे जन्नत नसीब थो फरमायां। हाणे केरु पुॼे हिन ॻाल्हि खे? राणो राज़ी थिए त ईअं थो थिए पियो, देरी कान्हे का। मख हिकिड़ो गंदो जानवर आहे, मुंहं ते वेहे नफ़रत आहे, कपिड़े ते वेहे नफ़रत आहे, ताम ते वेहे त नफ़रत आहे, पर अल्लाह जी मख़लूक आहे, रब हुनखे पैदा कयो आहे, हेॾो वॾो जय्यद आलिम मुहद्दिस मुफस्सिर आबिद ज़ाहिद आहे, हुनजी का बि इबादत ख़ुदा वटि एतिरी मक़बूल कान्हे का जेतिरो अल्लाह जे मख़लूक ते रहम ख़ुदा खे मक़बूल आयो आहे। अल्लाह ताला फरमाए थो, फखरुद्दीन ॿुधी छॾिजां, जन्नत ॾियाए थो पर मख जे मथां रहम जे सदके में। नेकीअ खे नंढड़ो न सम्झ, जेका बि नेकी सम्झी उहा नेकी कर, उन नेकीअ ते कार बंद रह, इंशा अल्लाह ताला उम्मीद आहे। मुस्तफ़ा ते कलमो भरियो अथसि, उन हबीबन करीमन असांखे ॿुधायो आहे, उन थोरे अमल जे सदके ख़ुदा असांजा बेड़ा पार फरमाईंदो। दोस्तो अज़ीज़ो, टाइम त पंहिंजे हिसाब सां हलंदो पियो वञे, ऐं मूंखे सोणे शेरे ख़ुदा जे बारे में बि तव्हांखे ॿुधाइणो आहे। अली असांजो आहे न भाउ? भला तव्हांजो न आहे छा? सभई चओ न साईं, चओ असांजो आहे। अली साईं हर उन शख़्स जो आहे जेको सही माना में हज़रत अली सां मोहब्बत करे। ऐं सही मोहब्बत जी निशानी कहिड़ी आहे? पीर साहब जी ॻाल्हि कंदा आहिनि, आयो पे वाट सां को वीचारे ग़रीब खे को पंजर कुल्हे ते मिली वियो, ग़रीब हो को जेको मनहो मनहो ठाहींदुसि, मूं जहिड़ो को मुरीद बीठो हो, चे बेस मिला रवां रही। पीर साहब जो मुरीद कहिड़ो हाल आहे? चइसि बसि तुंहिंजूं दुआऊं आहिनि मुर्शिद, भला वारो करे हे पंजर त वठ। ॾाढो सूर पियो थियो, गुपचाणी खां खयो अथमि। मुरीद चयोसि अदब में बीठो आहियां, अदब में। अड़े अबा वरी इहो कहिड़ो अदब आहे? चवण त कर, ॻाटो थो भॼे, जे ॻाटो न भॼई खणी टंग भॼई, दीदारो साईं जो बेस मिला करे कबो, बाक़ी चवण तुंहिंजो असिल वठंदो। मुरीद वीचारो मजबूर थी करे पंजर कुंज ॻोठ पुॼाई, मुर्शिद वीचारो मजबूर थी पंजर ॻोठ पुॼाई वञी। अब हाणे सच ॿुधायो, इहो मुरीद चइबो? छो भला? बेस मिला जो कयईं, बाहूं जो वधाई, साईं साईं जो कयईं, चापलूसी के। मुर्स जी ख़बर पवंदी आहे कम पए। असांजे पासे ख़ैरपुर रियासत में हिकिड़ो माण्हू हो, सुबुह जो थी चवे सिर सैयद तां बचे, भर में हो शाह जो घर। सुबुह थे उथी चए बाबा सिर सैयद तां कुर्बान। 6 महीना गुज़री विया,
रोज़ चवे सिर सैयद ता कुर्बान। कुदरत ख़ुदा जी मीरनि जी हुकूमत हुजे, उन सैयद ते को केस थियो, बीबी साहिबा थी चवे पंहिंजे पुट खे छा आखे त बाबा हे मुरीद रोज़ चवंदो आहे त सिर सैयद ता कुर्बान आहे, हाणे अॼु इन मुरीद खे आज़माए त सैयद ते भुल थी पई आहे, मीरनि जी हुकूमत आहे, का तकलीफ़ आहे, हल हली का ज़मानत खण, तूं हली सिर ॾे भला। शाह साहब चयो हा मां रोज़ चवंदो आहे, अॼु वञांसि थो। शाह साहब जी कड़ो खड़काए निकिरी आहे, बिस्मिल्लाह मुर्शिद कीअं कि बाबा रोज़ चवंदो आहे सिर सैयद तां बचे ऐं सिर सैयद तां कुर्बान आहे, सो वारो कर बड़ा मुंहिंजे मथां मुसीबत आई आहे, हाणे सिर हली कुर्बान कर। चई शाह तव्हांजो बि दिमाग़ थियो आहे ख़राब, पंहिंजे घर वेठो को टिट जे तव्हां बि चरिया थी पिया अलाए छा। असां मिड़ई पंहिंजे घर वेठा दिलि ख़ुशि कंदा आहियूं, दिलि पुछोरी कंदा आहियूं, वञी मुंहुं ॾे पाण वञी फांसीअ चढ़ूं त तुंहिंजी मर्ज़ी, मरूं त तुंहिंजी मर्ज़ी, असांजे चवण ते मतां लॻा हो। अवा सम्झो था अलाए न, सम्झी त विया हूंदव, आहे न सही। मुंहिंजा सोना अलीअ जी मुहबत जी दावा त आहे अल्हम्दुलिल्लाह, पर अलीअ जो मुरीद हो आहे जेको सोहणे अलीअ जी पैरवी बि करे। हो अल बुका फिल महराब लैलन, वाह वाह अली साईं। रात थींदी आहे, सारी रात मौला अली शेरे ख़ुदा क़ुरान पढ़ी पढ़ी रोई रोई रब खे रिझाईंदो आहे, हदीसुनि में ईंदो आहे, रिवायतुनि में ईंदो आहे, किताबनि सीरत जन में लिखियल आहे त सोनो अली मुर्तज़ा शेरे ख़ुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु एतिरो त रब जी इबादत में मशगूल थी बीहंदो हो, जंहिंमहिल अल्लाह अकबर कंदो हो त दुनिया व माफ़िहा खां बेख़बर थी वेंदो हो। लड़ाईअ जे मौक़े ते हज़रत अली खे पेर मुबारक में पिनीअ में हिकिड़ो तीर लॻो आहे, तीर हो को नोकदार, डॉक्टरी कान ही, तीर खे जो ॿाहिरि छिकियऊं त हो रगन में फासी पियो, गोश्त में फासी पियो। हज़रत अली खे दर्द थियो, सूर थियो, न पियो निकिरे। नबी करीम जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाइनि था, मुंहिंजे अलीअ खे छॾे ॾियो, इहो तीर जेको लॻल आहे बाद में कढिजो, साईं कमल कढंदासीं डॉक्टर किथां ईंदा। पाण फरमाइनि था जमल अली अल्लाह अकबर करे ख़ुदा जी निमाज़ में बीहंदो आहे, अलीअ जो जिस्म मेण खां वधीक नरम थी वेंदो आहे, अवां जमल तीर खे छिके कढंदो ॼणो अटे मां वार निकिरियो, अलीअ खे ख़बर ई कान पवंदी। शेरे ख़ुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु ख़ुदा जे इबादत में अल्लाह अकबर करे बीठो, जीअं मजादा लोह खे बाहि में विझबो आहे, ॾाढो लाल थी नरम थी वेंदो आहे। हज़रत अली करम अल्लाह वजल करीम जी ज़ात बाबरकात ख़ुदा जे ज़िक्र वक़्त में, इबादत करण वक़्त में हुन जो जिस्म पाक जेको सो अटे खां वधीक नरम थी पवंदो हो। तीर खे जो छिके ॾिनो त जेको पहलवान खां न पे निकितो, सो नंढड़े ॿार जे छिक सां तीर ॿाहिरि निकिरी थो अचे। असांजे मथां लाज़िमात शेरे ख़ुदा रज़ी अल्लाह ताला जी पैरवी कयूं, अल्लाह जी इबादत कयूं, ख़ुदा जे क़ुरान सां नमाज़ सां मुहबत कयूं। शेरे ख़ुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु सारी रात पंहिंजे घर में जागंदो हो, जहान सुम्ही पवे, लोक वञी आराम करे, हज़रत अली करम अल्लाह वजल करीम सोमाणी जे नमाज़ खां बाद ख़ुदा जे इबादत में जो मशगूल थींदो त मथां फजर थी वेंदी हुई। दोस्तो अज़ीज़ो, ॻाल्हि त शेरे ख़ुदा जी पंहिंजी जॻह ते हले थी, पर मुंहिंजी हिकिड़ी तव्हांखे अपील आहे, अवां हमेशह खां वठी करे 27 जे रात वारे जलसे जे लाइ ख़तम शरीफ़ में हिसो वठंदा आहियो। हिन दफ़े बि तव्हांखे हिसे वठण जी अपील थो कयां, पर अॻे जुमे ते बि असांजे मौली साहब तव्हांखे अपील कई हुई, पर तव्हां चयोसीं रुली वियासीं। काफ़ी माण्हू आया, साईं जलसे ते आयासीं, तकीर ते आयासीं, रुली वियासीं, तव्हां हुयव कोन। मां वरी दोस्तनि खे चयो भला ॾियो ख़बर, तव्हांखे लठियूं खणी मस्जिद जे दर तां डोड़ाए कढूं छा ॿाहिरि? वज़ूअ जे लाइ पाणी कोन हो, निमाज़ तव्हांखे मां 2 रकातूं पढ़ाईंदो हा, हुन मौली साहब तव्हांखे 10 रकातूं पढ़ायूं छा? रुली छा में वियो? अब सदाई त अब्दुर्रहीम बिजरो कोन्हे न, कॾहिं आहियो कॾहिं न आहियो, ज़मानो आहे कमकारियूं थियनि पियूं। अवां जीअं ईंदा हो तीअं अचो, अवां अब्दुर्रहीम जे लाइ कोन ईंदा आहियो, तव्हां अल्लाह जे कलाम ॿुधण लाइ ईंदा हो। वॾे आलिम खां बि ॿुधो, नंढे खां बि ॿुधो, मोजादा सुरीले खां बि ॿुधो, जेको सुर वारो नाहे तंहिं खां बि ॿुधो। इहा पंहिंजी आदत बणाए छॾियो,
इएं न थिए जो बाबा को साईं मौलाना हाजी मोहम्मद इदरीस ईंदो त ॿुधंदासीं, मुफ्ती साहब ईंदो त ॿुधंदासीं, ॿिए खे न ॿुधंदासीं। न न, इहा आदत न बणायो। पंहिंजा मसलक अहले सुन्नत जमा जा आलिम कहिड़ा बि हुजनि, अवां ॿुधो, मुंहिंजे अलाह जी इबादत जे मथां शौक़ कयो, अलाह ताला तव्हांजो अचणु क़बूल फरमाए छॾींदो। मोली साहब बि तव्हांखे अॻे जुमे ते असांजे 27 जे लाइ अपील कई, पर तव्हां मज़ो कोन ॾेखारियो। हाणे मां ॾिसां थो त खीसा केरु थो खोले। चंदो ॾियो पर जाम ॾियो। ये 27 जी रात तव्हांखे दावत बि आहे, अव्हांखे रोज़ो बि रखाईंदासूं। 27 जी रात जलसो बि थींदो, 27 जी रात ख़तम बि थींदो। अवां सॼी जमात खे दावत बि आहे, रोज़े रखण जी बि दावत आहे, रात जो क़ुर ॿुधण जी बि दावत आहे। पर हाणे खीसा खोलियो, असांजा शागिर्द तव्हां वटि अचनि था, कुझु दिलि खोले चंदो ॾियो 27 जी रात जे लाइ, त अलाह ताला तव्हांजा असांजा बेड़ा पार फरमाए। सलात मुंहिंजे हबीब ते सलात पढ़ंदा हलो, अलीअ जो शान ॿुधंदा हलो। अल्लाहुम्म सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व सल्लम। वरी सलात मुंहिंजे हबीब ते, वरी सलात बुलंद आवाज़। अल्लाहुम्म सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लम अलैहि। भारो अज़ीज़ो दोस्तो, हज़रत अली करमल्लाह वजल करीम जो कुझु शान तव्हांखे ॿुधायां। पारी पारी ॻाल्हि त मुंहिंजे महबूब मुहम्मद अरबीअ जो सॻो सौट आहे। चओ सुभान अल्लाह, ॾाढे जो सुभान अल्लाह। मता को चवे त सौट नबी जो आहे, त हज़रत अब्दुल्लाह बिन अब्बास बि सौट हो। सम्झो था अलाए न, जे अली सौट आहे त हज़रत अब्दुल्लाह बिन अब्बास बि सौट आहे। पर मुंहिंजा प्यारा भाउ अज़ीज़, सौट सां गॾो गॾु अल्लाह पाक जेका अलीअ खे फज़ीलत ॾिनी आहे, असां मुंहिंजा प्यारा दोस्त नबीअ जे ॿिए कंहिं सौट खे एतिरी फज़ीलत कान ॾिनी आहे। हे अल्लाह जे ज़ात बाबरकात वटां ख़ुसूसी इनाम हूंदो आहे। माउ ॼणेंदी पुटड़ा, भाग न ॾेंदी वंड। आम तरह सां पहाको आहे त अम्मा बच्चा त ॼणींदी आहे, अबो अम्मा हिकु हूंदो आहे, भाउर सभु हिकु हूंदा आहिनि, पर सभु हिकु जहिड़ा कोन हूंदा आहिनि। अल्लाह ताला कंहिंजो शान कंदो आहे, को ॿकिरियूं चारींदो आहे त को आलिम हूंदो आहे, को मुजाहिदा हारी हूंदो आहे त को हुनजो भाउ वरी आफ़ीसर हूंदो आहे। अहिड़े तरीक़े सां हे भाग जी ॻाल्हि आहे। हज़रत अली मुर्तज़ा सभु चओ रज़ी अल्लाह ताला अन्हु, नबी जो सौट त आहे, पर ख़ुदा ताला हुनखे जेको शरफ़ नसीब फरमायो आहे, नबी करीम जे सौटनि मां अहिड़ो कंहिंखे बि शरफ़ नसीब कोन हो। हज़रत अली ॿियनि सौटनि खां सभिनी में शान वारो आहे, मान वारो आहे। ऐं इन सां गॾोगॾु ख़ुदा जे ज़ात बाबरकात जे हबीब हुनखे पंहिंजी पाक न्याणी हज़रत फातिमत ज़हरा निकाह करे ॾिनी आहे। ख़ातून जन्नत जंहिंजे निकाह में अचे, चओ सुभान अल्लाह। फातिमत ज़हरा बि ॿियनि भेनरुनि में वरी भाग वारी आहे। रुकैया हुनजी वॾी भेण आहे, ज़ैनब हुन खां वॾी आहे, हज़रत उम्मे कुलसूम हुन खां वॾी आहे, टे भेनरूं हुन खां वॾियूं आहिनि। सभिनि में नंढी फातिमत ज़हरा आहे। अबो साॻो आहे, अम्मा साॻी आहे, पर जेका फज़ीलत फातिमा खे सा ॿी कंहिंखे कान्हे का। और मुंहिंजा प्यारा दोस्तो अज़ीज़ो, नबी की लाडली बीवी वली की मां शहीदुं की। नबीअ जी न्याणी था, पर वरी अलीअ जी घर वारी बि आहे, वरी सोने हसन हुसैन जी अम्मा बि आहे। नबी की लाडली बीवी वली की मां शहीदुं की। उधर जलवा नबूवत का, विलायत का, शहादत का। नबूवत बि इन घर में आहे, विलायत बि इन घर में आहे, त शहादत बि इन घर में आहे, त इमामत बि इन घर में आहे। मुंहिंजा प्यारा दोस्त, आबिदा, ज़ाहिदा, सैयदा, अहिड़ी शर्फ वारी औरत आहे जो सॼी राति गुज़री वेंदी आहे, फातिमा जी रकातूं पूरियूं कोन थींदियूं आहिनि। सलात मुंहिंजे हबीब ते। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना नबियना मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व सल्लम। उहा फातिमत ज़हरा हज़रत अली मुर्तज़ा जे निकाह में आहे। मुंहिंजे नबी करीम जी ज़ात बाबरकात खे शेर ख़ुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु अम्मा जे पेट में बि सुञाणंदो आहे। चओ सुभान अल्लाह। शेर ख़ुदा जे सीरत जो किताब आहे, इब्न खलकान लिखियो आहे। उन इब्न खलकान लिखे थो, हज़रत अली मुर्तज़ा जी अमर जो
नालो हो बीबी फातिमत बिनते असद। असद अलीअ जो नानो आ। फातिमा अम्मा है जेका असद जी न्याणी आ। अली अल मुर्तज़ा जी अम्मा है। अली सही जरी अम्मा जे पेट में आयो आ, मुस्तफ़ा जे नबूअत जो अञा ऐलान कोन थियो आ। हबीब करीम नंढे हूंदे खां वठी करे हज़रत अलीअ जे वालिद वटि रहंदा हा। उहो परवरिश कंदो हो, छो त पाण यतीम हा, चाचे जे घर में पलिया हा। हज़रत अलीअ जी अम्मा जेका हुई उन मुंहिंजे मुहम्मद करीम खे पंहिंजे सॻीअ माउ खां वधीक प्यार ॾिनो हो। जंहिंमहिल अली अम्मा जे पेट में थो अचे, रसूलुल्लाह जी ज़ात बाबरकात घर ईंदा वेंदा जवान पर अञा नबूवत जो ऐलान कोन थियो आ। अली सही अम्मा जे पेट जे अंदर आ। हज़रत बीबी साहबा जी जमल नबी करीम जे मथां नज़र पवंदी आ, मुजादा मामूल जे ख़िलाफ़ अॻे ईअं कोन थींदो हो, पर हाणे हज़रत नबी करीम खे ॾिसी अम्मा उथी थी बीहे, हिक रथी ॿीहर रथी, रोज़ जमल सुबुह शाम साईं अचे त अम्मा उथी बीहे। बीबी साहबा जा जेके भाउर हा यानी अली साईं जा मामा, उन्हनि खे ॾुखी ॻाल्हि लॻी त ऐं फातिमा तूं वॾी आ, असां भाउरनि खां बि वॾी आ, मुहम्मद खां बि वॾी आ, मुहम्मद करीम जे बाबे खां बि तूं उमिरि में वॾी आ, महबूब तुंहिंजो भाइटियो आ, ॾेर जो पुटु आ, तो हुनखे अमड़ वांगुरु पालियो आ, उहो तो वटि अचे थो, तूं उथी थी बीहे, असां अरब आहियूं, असांखे ॾुखी थी लॻे, तूं न उथी। हज़रत फातिमत बिनते असद फरमाए थी, ओ मुंहिंजा भाउरो, मां मजबूर आहियां, अॻे कान उथंदी हुयसि, हाणे छो थी उथां पई। अव्हांखे ख़बर हुजणु खपे त मुंहिंजे पेट में जेको ॿार आहे हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात जे मथां जंहिंमहिल मुंहिंजी नज़र थी पवे, उन मां पंहिंजे पेट मां आवाज़ थी ॿुधां, सलातो वस्सलाम अलैका या रसूल अल्लाह। ॾाढे त चओ यार, अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह। आवाज़ बि ॿुधां थी, पर उन सां गॾो गॾु उहो ॿार मूंखे ज़ोरी उथारे थो। क़ुरान शरीफ़ में ज़िक्र आहे हज़रत यहया ऐं हज़रत ईसा जो। छा में अबा ज़िक्र आहे? चओ क़ुरान में ज़िक्र आहे। तफ़सीरनि लिखियो आहे त हज़रत बीबी यहया, हज़रत यहया जी अम्मा बीबी साहिबा ऐं बीबी मरियम पाण में भेनरूं, ॿई नबी पाण में मासात हा, सम्झो था न साईं। हज़रत यहया जी अम्मा बीबी साहिबा ऐं हज़रत ईसा जी अम्मा बीबी मरियम भेनर हन, ॿई नबी पाण में मासात हन, ॿई नबी अमड़नि जे पेट में हन। यहया पंहिंजे माउ जे पेट में आ, ईसा पंहिंजे माउ जे पेट में आ, पर मुजादा बीबी जेका हज़रत यहया जी माउ हुई उहा मरियम खे चवंदी, मरियम तूं जंहिंमहिल बि मुंहिंजे आॾो ईंदी आ, मुंहिंजे पेट वारो ॿार तुंहिंजे पेट वारे ॿार खे सलाम कंदो आहे। चओ सुभान अल्लाह। मुंहिंजे पेट वारो ॿार तुंहिंजे पेट वारे ॿार खे सलाम कंदो आहे। ॼमन था होॾो यहया नबी थी आयो आहे, होॾो हज़रत ईसा नबी थी आयो आहे। नबी अमर जे पेट में आ तब सुञाणे थो, पर जे नबी जो ग़ुलाम आ तब नबी खे सुञाणे थो। भाउरनि खे ॻाल्हि सम्झ में न आई, तोखे ॿार थो थारे, चई हा, कि असां तोखे ॿधी था वेहारियूं, ॾिस त तूं कीअं थियूं थिए। बेबी साहिबा खे महबूब जे अचण खां अॻु में वेहारियो अथनि ज़मीन ते, वेहारे कुल्हनि जे अंदरि रसा ॿधा अथनि, ज़मीन में किला खोड़े तमामु सोढ़ो करे एतिरो वेहारियो अथनि जो चुरी बि न सघे, जकड़े वेहारियूं। हाणे तूं ॾिसो तोखे ॿार उथारे। ऐं मुंहिंजा अदा किताब लिखनि था, सीरत जा किताब, थोरी देरि खां पोइ नबी करीम जी ज़ात अचनि था, साम्हूं बीबी साहिबा जी नज़र पइजी वई आहे। मुंहिंजा अदा ख़बर ई कान पई, किला निकिरी विया, रसा टुटी विया, बीबी साहिबा पंहिंजे महबूब जे आॾो थी बीह रही आहे। या रसूल अल्लाह, हक़ चार यार यार। हज़रत भेटाई साहब रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, 9 नीयर 10 ॾावणियूं ऐं 15 पैंढ पयास, पोइ जॾहिं पिरी ॾिठास त छिरक छिनाई है कड़े।
नियरहा रसाहा डावण पियलहा ज़ंजीरूं पियल हुयूं पर मुंहिंजे शेर ख़ुदा जे आॾो नियरण खे कहिड़ी ताक़त आहे। हबीब करीम जो एहतराम करे मुहम्मद अरबीअ जे लाइ अम्मा खे बुथारे थो पाण ॿियो थिए थो। चओ अली अदब वारो आहे ॾाढे जो अली। हाणे मां विस कराची रमज़ान शरीफ़ खां अॻु में उते मां हिकिड़ो किताब ॾिठो ईरान वारनि छपियो आहे उहो मूंखे ॾेखारियो मां पाण सां खणी आयो आहियां। उन किताब में लिखियो पियो आहे अली न हुजे हा त मुहम्मद बि मुहम्मद न थिए हा। सम्झो था अलाए न चए थो त मुहम्मद जे नबूअत ते अलीअ जो थोरो आहे। मुस्लमान कलमो त भर ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह बेली ने कलमे जो कसम थी रोज़े सां वेठो आं जुमातुल वदा पढ़ी थो सच ॿुधाए त अलीअ ते नबीअ जो थोरो आहे या नबीअ ते अलीअ जो थोरो आहे। तुंहिंजो छा अक़ीदो आहे? कंहिंजो थोरो आहे चओ नबीअ साईंअ जो ॾाढे जो कंहिंजो थोरो आहे। मुंहिंजे मुहम्मद करीम ते कंहिंजो एहसान कोन्हे। मुंहिंजे मुहम्मद करीम जो सॼे जहान ते एहसान आहे। लक़द मन्न अल्लाहु अलल मोमिनीन इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम। क़ुरान थो चवे त ए ईमान वारो मुहम्मद करीम मां तव्हां ॾे मोकिलियो आहे मां अल्लाह जो तव्हां ईमान वारनि ते थोरो आहे। अहिड़ी मोहब्बत खां बिशर ख़ुदा बचाए। हज़रत अली ख़ुदि फरमायो आहे त ॿ माण्हू ॿ शख़्स मुंहिंजे बारे में तबाह थींदा। या अली कहिड़ा? पाण फरमाए था मुहिब्बुन मुफ़रितुन व मुबग़िज़ुन मुफ़रितुन। उहो बि मुंहिंजे बारे में तबाह थींदो जेको मां अलीअ सां बुग़्ज़ रखंदो आहे। ऐं पाण फरमाइनि था उहो बि तबाह थी वेंदो आहे जेको मुहबत में इहा दावा करे जेका शरीयत में हलाल ई न हुजे हद खां चाढ़े ॻाल्हि मथे करे। मौला अली शेर ख़ुदा फरमाए थो ॿई तबाह ई बर्बाद थींदा मां मुहम्मद जो ग़ुलाम आहियां। नबी जो ग़ुलाम चओ चओ कंहिंजो ग़ुलाम आहे? नबी जी ग़ुलामी त सभु कुझु आहे न साईं। सिद्दीक़ बि नबी जो ग़ुलाम आहे, फारूक बि नबी जो ग़ुलाम आहे, हज़रत उस्मान बि नबी जो ग़ुलाम आहे, हैदर करार बि नबी करीम जा ग़ुलाम आहिनि। सभिनि जे मथां थोरो आहे त मुंहिंजे आमना जे लाल जो आहे। हा या न अदा? अहिड़ी मोहब्बत खां बि ख़ुदा बचाए। अली शान वारो ज़रूर आहे पर सभु शान अलीअ खे मुहम्मद जे सदके मिलियो आहे। अदा जेकॾहिं अली ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह न चवे हा त इहो शान मिलेसि हा? अलीअ खे शान ई त हितां मिलियो जो चई ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। ॼमण जो वक़्तु अचे थो शेर ख़ुदा जो ओ मुंहिंजा प्यारा भाउ अज़ीज़ सदुस वालिदा मोहतरमा काबतुल्लाह जे तवाफ़ में मशगूल आहे। दोस्तो अज़ीज़ो सीरत जा किताब लिखनि था अमर साइण खे ख़बर ई कान्हे त को महीना पूरा थी विया आहिनि। ईअं ओचितो दर्द शुरू थी वियो आहे। ॿार ॼमण जो वक़्तु अची वियो आहे। घर थोरो परे आहे। बीबी साहिबा फरमाए थी मां दिलि में इरादो कयो त ॿार ॼमण जो दर्द त शुरू थियो आहे घर पुॼी सघंदसि अलाए कान का अञा इन ख्याल में आहियां वेही रही आहियां त काबतुल्लाह जो दरवाज़ो पाण ई पाण खुली वियो आहे। अंदरों आवाज़ पियो अचे ओ अल्लाह जी बानड़ी काबे में अंदर अचजो अलीअ जे ॼमण जो टाइम थी वियो आहे। शेर ख़ुदा जी विलादत बैतुल्लाह जे अंदर थी थिए। हिकिड़े वहाबीअ किताब में लिखियो आहे नऊज़ बिल्लाह त काबो को मेटर्निटी होम हो छा? काबो को व्यम घर हो छा? भाई समझो था अलाए न? काबो आहे व्यम घर त कोन्हे जो अली उते पियो ॼमे। ख़ुदा शल अहिड़नि निभागनि खां बि बचाए चओ आमीन। ओ मुंहिंजा अदा वाकई व्यम घर कोन्हे को पर तूं पाण ते क्यास न कर त तूं ॼमंदो आहे त तुंहिंजे घर में किन जा ढेर थी वेंदा आहिनि। दायूं तगारियूं भरे गिन कढंदियूं आहिनि। कपहनि जा सेर मुजादा मिटी तंहिंखां अलावा गरम पाणी तंहिंखां अलावा पोइ बि घर मां कलाकनि जा कलाक बदबू कान वेंदी आहे। इहो तुंहिंजे मुंहिंजे ॼमण जो ख़्यालु आहे पर ख़ुदा जो कसम आहे शेरे ख़ुदा अल्लाह ताला हुनखे अहिड़ो पाक बनायो आहे जीअं जो दुनिया जे तख़्ते ते आयो आहे त अम्मा बि पाक आहे त अली बि पाक आहे। न का अम्मा खां गंदगी ज़ाहिर थी आहे न का शेरे ख़ुदा खे गंदगी लॻल आहे। जन खे अल्लाह पाक कंदो आहे अबा उन्हनि जो इंतज़ाम कंहिंजे हथ में आहे? चओ ख़ुदा जे हथ में आहे। पोइ जे ख़ुदा जे हथ में आहे त मुला तूं छो थो सड़ी पियो? शेरे ख़ुदा रज़ी अल्लाह ताला नो उहो फज़ीलत वारो आहे। शेख सादी चवंदो आहे कसेरा मुयसर न शुद ई सआदत बकाबा विलादत बमस्जिद शहादत। अहिड़ी नेकी कंहिंखे कान मिली
जो ॼमे त बैतुल्लाह में, जे वरी शहीद थियो आहे त कूफे जे जामिया मस्जिद में नमाज़ पढ़ंदे। शेर ख़ुदा अल्लाह अकबर करे नमाज़ ते बीठो आहे। ओॾो इब्न मुलजम हज़रत अली ते तलवार जो वार कयो आहे। नबी करीम फरमाईंदा हुआ त दुनिया में बदबख्त बजणा आहिनि। असहाबन चयो या रसूल अल्लाह उहे बदबख्त कहिड़ा आहिनि? पाण फरमाइनि था पहिरो पहिरो बदबख्त उहो आहे जंहिं सालिह नबीअ जी ॾाचीअ खे क़त्ल कयो। सम्झो था अलाए न, हज़रत सालिह अलैहिस्सलाम खे जेको मोजज़े मां ख़ुदा जबल मां ॾाची ठाहे ॾिनी हुई। पाण फरमाइनि था अल्लाह जो अबी फरमाए थो वॾे खां वॾो बदबख्त हिकिड़ो उहो माण्हू आहे जंहिं सालिह जी ॾाचीअ खे शहीद कयो। ऐं ॿियो हज़रत अलीअ जे ॾाढ़ीअ मुबारक ते रसूलुल्लाह हथ रखियो आहे। ओ अली बदबख्त ॿियो उहो आहे जेको हिन तुंहिंजे ॾाढ़ीअ मुबारक खे रत सां रंगींदो। छा कंदो? रत सां तुंहिंजी ॾाढ़ीअ खे रंगींदो। बदबख्त ॿियो उहो आहे। उन इब्न मुलजम हज़रत अली शेर ख़ुदा खे मथे मुबारक में तलवार हई आहे। तलवार जो हई आहे त मथे मां रत जो वड़ो आहे त ॾाढ़ी मुबारक मां पाणी हेठि वहे पियो, रत वहे पियो। पाण चवनि था अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजे मोहम्मद करीम मुंहिंजे ॾाढ़ीअ ते हथ रखी चया हा प्यारा अली तुंहिंजी ॾाढ़ीअ खे जेको रत सां रंगींदो सो बदबख्त हूंदो। मुंहिंजे नबीअ जे सदके शुक्र अल्हम्दुलिल्लाह मूंखे शहादत मिली आहे। घर खुदा जे में ॼमे, घर खुदा जे में शहीद थिए। मुंहिंजा अदा अॼुकल्ह जो मवाली ॼमे सैनिमा में, मरे वरी मकान में। हुबदार वरी हैदर जो। अलाह पनाह ॾे जो आमीन, ॾाढे जो आमीन। अलाह सी जल माई वञे वीचारी फिल्म ॾिसण, ओ गौर हारी पोयनि ॾिहाड़नि में आहे त फिल्म जी शौक़ीन, उते वञे ख़बर कान होॾो फिल्म पियो हले, होॾो वठी ॿार ज़ोर भरे। ख़ैर जो मुंहिंजा अदा कई वाक़िया थिया जो सैनिमाउनि जे अंदरि माइनि ॿार ॼणा। हाणे उहे कहिड़ो इस्लाम जो थंभो मथे खणंदा। अलाह साईं जल जलालु अमन वालू शल तव्हां असांखे हैदर करार जो सचो मुरीद बणाए, उन जे नक्शे क़दम ते हलण जी तौफ़ीक़ अदा फरमाए। शेर ख़ुदा जे सुन्नतुनि तरीक़े ते हलो। उन जे मुंहिंजा प्यारा दोस्त मसलक खे पंहिंजे दिलि सां हंढाए वठो। उन जी आख़िरी ॻाल्हि तोखे ॿुधायां जेका राति मां पढ़ी आहे, ताज़ो राति पढ़ी आहे। मुंहिंजा प्यारा दो मां वेठोसि राति जो लिखियो वेठे, इहा राति जेका ॻाल्हि पढ़ी त तोखे ॿुधायां। सलात पढ़ त ॿुधो आख़िरी ख़ुदा अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना नबीना मौलाना मुहम्मद वालिही वसल्लम। ॿाहिरि निहारियो, हे छा आहे? ॾाढे चओ मिंबर आहे। घणा ॾाका अथसि? महबूब जे मिंबर खे बि 3 ॾाका हा। राति मूं हदीस पाक पढ़ी आहे। हज़रत अली करमल्लाह वजह करीम फरमाइनि था हिकिड़े माण्हू चयोसि त अली तुंहिंजे हूंदे अबू बकर मिंबर ते कीअं चढ़ियो? याने ख़लीफ़ो थियो, पेशमाम थियो, मुस्लमाननि जो अमीरुल मोमिनीन तुंहिंजे हूंदे कीअं थियो? शेर ख़ुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था ॿुधी छॾो जेकॾहिं मुंहिंजो मोहम्मद मिठड़ो अबू बकर खे पंहिंजे हयातीअ में मुसल्ले ते न बीहारे हा त मां शेर ख़ुदा उहो ताक़त वारो आहियां जो अबू बकर खे हिकिड़ो ॾाको बि चढ़णो न ॾियां हा। पर यादि रखो उहो भाउ दुनिया जे तख़्ते ते बच्चो ॼणियो ई कोन्हे, उहो पुटु आयो ई कोन्हे जो अबू बकर खे हटाए। कोन हटाईंदो जो अबू बकर खे अॻिते करण वारो मोहम्मद अरबी आहे। अल्लाह अकबर या रसूल अल्लाह हक चार यार यार। अड़े अलीअ जा हुबदार अलीअ जो मसलक त इहो आहे त जंहिंखे मुहम्मद अॻिते कयो आहे अली उन सां गॾु आहे। उहो बच्चो ॼाओ ई कोन्हे जेको अबू बकर खे हटाए। अली हुन जो हामी हुजे पोइ केरु हुनखे हटाईंदो? अली थो चए मां बि नाजाइज़ हिमायत कान कई आहे, मां हिन पंहिंजे अखियुनि सां ॾिठो हो त मुस्तफ़ा अबू बकर खे मुसले ते पाण बीहारियो। अल्लाह ताला तव्हांजी असांजी हाज़िरी क़बूल फरमाए। हिन भलारे जुमे जे सदके ख़ुदा बीमारनि खे शफ़ा अता फरमाए। अल्लाह ताला कर्ज़नि जा कर्ज़ दूर फरमाए। ख़ुदा तबारक व तआला तव्हां असांखे बाक़ी रमज़ान जे ॾिहाड़नि में जागण, इबादत करण, ख़ुदा खे यादि करण जी तौफ़ीक़ नसीब